कइसे बेटा, नइ पड़िस तोर? साले, तैं मोर टैलेंट के ऊपर शक करथस बे? बेटा, आज तकन मैं तोर डौकी ला लाइन मारे में नइ चुकाय हंव रे। वो तो मैं आज गलती से चुका गेंव रे। वाह, कइसे बे? ए, जब जब तोर डौकी पानी ले ला जात रहे, मैं ओकर पीछे पीछे जात रहूं लाइन मारे ला। एती जाथों त ओती जाथस, ओती जाथों त दोती वो। मोला नाच नचाबे का टूरी तैं झोला। फंसा ले टूरा फंसा ले रे। गांव में कुकुर माकर के कमी हो गे हे वो। ये काहे ना बे? अरे भाई, वो का है ना कि असने अगर पड़े रही तो कोई चोरी कर लिही ता। हाँ भाई, सही कहथस बे तैं, सही है। अगली बार कंचन के अच्छा तरीका से ध्यान रखना चाहिए ना, ध्यान रखो आज के बाद। सुना भाई हो, मोर करा ऐसा कंचा है जो 1000 आदमी भी उठा सकी तो ओला नहीं उठा सके। बा कैसे बे? अरे वो सोच न करे यार। साले, तैं छोट छोट कंचा ला दिखाथस बे। बेटा, मोर करा एक ऐसे कंचा है ना कि मोर सेटिंग के तक नजर गड़े है। कहला कि मैं एक बार फेंक के मार रहा हूँ तो ओकर खोपड़ी में गड़ गइस हे। अबे मोर करा तो डायरेक्ट मंचा है। मतलब बे? अबे कंचा के बड़े भाई मंचा। रात के हमार घर की कुकरी के साथ खेलथन ने तो दिखे तकन नहीं। वो कैसे बे? अरे अंधेला रहथे ना तो वो कहाँ से दिखी? लेकिन का बताओ भाई, आज रात के मोर बाप मोर मुर्गी ला मार के खाए गए नहीं। मैं तो कोई ला मुंह दिखाने के लायक ना बचिया। मोर बाप सबसे बड़े दुश्मन है रे। मारो, हमको मारो, हमको जिंदा मत छोड़ो सालो, हम कोई मंदिर का ईमानदारी के साथ जाए के नांगर जोत। लेकिन पापा, मोर करा तो नांगर जोते का कपड़ा तो नहीं है। इतना अच्छी सेक्सी कपड़ा ला मैं कस के चिखला में लुटारे ले जाहूँ। मैं कच्छु नहीं जाना, मोला घर पहुँच और खेत जोते हरा मिलना चाहिए, नहीं खाना पीना बंद। यार, मोर जो परदादा के दादा ने मोला शक्ति दैसे तेन ला भूल, मतलब कि यूज करने के समय आए गए, हियाच करते हैं यूज, देखा। मल्ला मोही डारे मोर तो। देखे बे, एनकेबी, सॉरी, देखे पापा, एनकेबी रोस्टर के सबसे बड़े टैलेंट ला। जबे नांगर जोते। झमाड़ी, झमका झमाड़ी, दउआ मन भर मटक ले, झमका झमाड़ी, झमका झमाड़ी, दउआ मन भर। काहे न हो गस रे? अरे, बैला फंस गइस यार। यार, तोला भी फंसना रहे का? चल, बोल, फंसते तो तोला चारा देते, हम काट देंगे। चल हटा बे, मैं ठीक करता हूँ रिश्ता में। मोर हिन दमांद लगथे, मैं हिन ला बेटी दे हूँ। देख मैं कैसे ठीक करता हूँ। और इतनु बड़ा दमांद, मोला कोंगे ओंगे भी झे, मार भी झे। मैं तोर बड़े ससुर आऊँ ने। हाँ। ते मोर इतनु बड़ दमांद आ। ऐसे तो रहबे ना। फांदेला नांगर बैला जोते नगरिया राजा, लिपा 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 लिप गए नगरिया बैला, नहीं दिखे। रुक, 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 रुक रे, ए, रुक रे, रुक, रुक, रुक। देखा मोर दमांद, मैं तुम्हार बड़े ससुर आऊँ, ठीक है ना? हाँ। और तुम मोर हाथ अगर अच्छा से चलहो, तो रात के पार्टी में तुम दोनों ला ने एक एक बोतल दारू मोर तरफ से फ्री। और जाने के बाद, दारू पीने के बाद और जाहो घर में ने, हाँ। तो बाकायदा अपन बीबीन ला ने लठियन से मारहो, ठीक है ना? चल अच्छा से चल हो। अन दाए माता, धन दाए माता, सब दाए माता, सब दाए दाई, कुरा पुतुर बेना हुई गई अधीना रे दो। भजन साउंड। सुन तो पापा, जा तो घर से खाना वाना बनवा के ला के भाजी पे। अरे, अभी एक हरिया भी नहीं जोतिया सर, खाना के लाने होन लगे। त का हो गए? पूरा खेतन ला जोत डारे हों, बस तन्नक सिया बचिस हे, एला भी जोत के अभी आहूँ। हाँ, मोर आँखी फट गए नहीं आए, चुपचाप जोतबे। चिन्हा मांगेंव मैं देहे मुंदरी ला। नाच ले ना जोड़ी लाल पूरे भर्रा टोला के बैंड बाजा मा नाच ले। काय रे, 2 मिनट का भगाओ नहीं यार, नांगर ला ढील देते। रुकबे ना। अरे पापा, इंसान ला भूख लगथे त ओन ला भी तो भूख लगत होही ना। एक ही काज भूखाए रहे त ढील दे। ओनखर बड़ा चिंता हे तोला, जाबे बैला ला लान फेर फंद। बेचारा मोर दमांदन के का गति कर रही है इसे मोर बाप। आज मैं कुछ नहीं जानो बेटा, तैं जोत या तो फिर बैलन ला जोतवा, मोला खेत पूरे जोते हरा चाहिए। आम फरे गोल गोल, इमली फरे चपटी, ऊपर ले जुकुर मुकुर, भीतर ले कपटी, लाल गोंदाली ला दे दे हाय। चला रे, तुमला फिर फांदहूँ। मोर बाप मोर ऐसी तैसी कर रही है, ऐसे चला एक बार और फंद जाओ, फिर ढील दूँ। मतलब तुम नहीं जावा? कुत्ता है तू, कुत्ता। हव बे हव, मत जावा। देख बेटा, मैं नांगर ला कैसे जोत के आत हूँ अकेले, तुम्हारे भरोसा नहीं है सफा। साले नहीं तो। झमका झमाड़ी, झमका झमाड़ी, दउआ मन भर मटक ले, झमका झमाड़ी। मोर घंट न जोते नांगर वांगर। भली बाप से एक लप्पड़ मार खाए लूँ, और बेटा दमांद तुमला तो मैं देख लूँ। पान खाए थूक दे, बीड़ी ल सुलगाए।